कंटाळ्याची घेतली हो. तू कधी त्रास केला रे? वाहतूक संचालकाने दिलेल्या माहितीनुसार साखळी येथे काही बसेसवरती दगडफेक करण्यात आली आहे. यामध्ये एक कदंबाचा कर्मचारी जखमी झालेला आहे. आताच एक बस आली जिच्यावरती म्हणे माशेलमध्ये दगडफेक करण्यात आली, त्यामुळे तिच्या मागचा ग्लास फुटलेला आहे. परंतु एकंदरीत बघितल्यानंतर पर्यटकांनाही त्रास होतोय. कदंबाचे ड्रायव्हर बरे मिळतात. ड्राइवर ओके. हम टूरिस्ट हैं, बैंगलोर से आए हैं. अभी टैक्सी नहीं चल रहा है, तकलीफ हो रहा है. बस कितना देर से पड़े? 2 आवर्स से वेट कर रहे हैं. थैंक यू. बस आम्ही कोल्हापूरचा नाही ला, पण आता माझ्या बहिणीच मॅडम जाय म्हणून माझे मोबाईल बी बॅलन्स ना, आणि त्याचे बी बॅलन्स म्हणजे बरोबर येलेली हा, तर त्याचे बी मोबाईल आणि चार्जिंग म्हणून त्यापासून कॉन्टॅक्ट करून काय बी नाही. सिटी सगळे बंद, सगळे दुकानं बंद. आम्ही आता 5 वाजतापासून बंद, संपतपासून राहतात आम्ही. आणि काय उपाय ना. गाडी मी ना तुमका बसी ना बस ना, म्हाका खबर जाय न्हू की हांव माझी भयण म्हणून, ताका पयलें कॉन्टॅक्ट करूंक जाय. बहुत प्रॉब्लम जा रहा है बस नहीं होने के कारण. हम लोग को अभी 2-3 किलोमीटर पैदल चल के जाना पड़ेगा. तो एटलीस्ट प्राइवेट बसेस को भी थोड़ा अवेलेबल करना चाहिए था गवर्नमेंट ने, ताकि हम लोग को टूरिस्ट के लिए मदद हो. Now you can tell others, tell parents. Who are you to tell?
पळय रेकॉर्ड सर हांव नको सर ना म्हाका कांय खबर ना हय कितें सांगला आता स्कूल ना म्हणून सांगला इतले ते आनी फुडें काय सांगू ना म्हाकाय खबर ना आता स्कूल सगळे आमी आयले सगळे रेडी करून आयले रिजन काय ना आता कोण ट्रान्सपोर्ट बरोबर ना म्हणून सांगलो In 4 years to send to the English as a Konkani medium, and I am a Konkani speaking fellow. Who speaks the Konkani? Teachers don't know how to speak Konkani properly. They don't know to write. One fellow wants Devanagari, one fellow wants Roman script. They have not decided in their head what is Konkani. Who's Konkani? Who's Goan? I am a Goan. Okay. My mother and father are Goan. Tell me now. Okay. I know fluent Konkani. Can Parekar talk? And can he write the minutes of meeting in Konkani? But can he run the government in Konkani? But you are speaking in English. I am not speaking in English. I am talking in Konkani. माझ्या गोंयकाराची उलयता सगळी भाशा उलयता. I know Hindi, Marathi, Konkani, Malayalam also. Okay. But it didn't help me. I had to go to learn English to go and earn my bread. Okay. And today if my child, I can put him to school. Why did Churchill put his son and made him pilot? How? By Konkani? Today he is talking for us, no? Because he made a mistake here, I realized. These children have a right to learn what they want. We parents have a right. We are paying the bloody money. Not Parekar. पूण हाय स्कुलाचें कितें जालां सांग स्कुलाचें कितें जालें ते पळयतले आमी कोण घेतले ओके मॅनेजमेंट Management who are you all? Did you take consent of Goa Bandh? तूं वचून विचार न्हू भितर प्रिंसिपल आमी हाडला मरे भुरग्यांक आमी भुरग्यांक हाडल्या नॉट सपोर्टिंग मॅनेजमेंट रिस्क घेवंक सोदना हांवें आतां भुरग्यांक भितर घेतले न्हू ते येवन मागीर कोणूय तर बंद कोर म्हणत फातोडो मारी जाल्यार कितें करूंक काय म्हणटा पडना पुलीस प्रोटेक्शन म्हाका जायना म्हणटा ते आतां तुमी पळयता परत हय ती ओपन करना न्हू स्कूल ओपन करना जाल्यार कितें करतले भुरग्यांक गेले काय बरोबर मरे बंद आहा मरे